हाज़रामी न्यूज़ में ख़बरुनि सिलसिलो जारी वक़्त ॾखण मां ख़बर ॾींदड़ ॾखण भरिसां ॻोठु माई ख़ान शहर में ज़मीन जी मालिकी तां तकरारु तेज़ थी वई फ़ायरिंग जे नतीजे में हिकु ॼणो क़त्लु ॿ ॼणा ज़ख़्मी थी पिया मुतासिर धुर पारां धरणो हयो वियो आहे ताज़िल शर जी धुर जे औरतुनि ऐं मर्दनि रिंद शर हक नवाज़ ऐं सकीना खातून जी अॻुवाणी में धरणो आयो ऐं चयो त शबीर शर जी धुर जे माण्हू फ़ायरिंग करे अहमद नवाज़ शर खे कत्लु ऐं ॿिनि ॼणनि खे गोलियूं हणी ज़ख़्मी कयो वियो हिन दायूं त पुलिस लाश ऐं ज़ख़्मी खे नीची हलें फायरिंग जारी है वो जुल्म थ पुलिस कल का वंगारी बन एस एस पी शिकारपुर तनवीर नोटिस वटि इंसाफ करें मजीद खबरों और तफसलत के लिए विजिट करें हमारी वेबसाइट डब्ल्यू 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 डॉट अवामी न्यूज़ एच डी डॉट कॉम